सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिणी सर्ववशंकरी सर्वरंजिनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिनी सर्वसंपत्तिपूरणी सर्वमंत्रमयी सर्वद्वन्द्वक्षी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिणी सर्ववशंकरी सर्वरंजिनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिनी सर्वसंपत्तिपूरणी सर्वमंत्रमयी सर्वद्वन्द्वक्षी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिणी सर्ववशंकरी सर्वरंजिनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिनी सर्वसंपत्तिपूरणी सर्वमंत्रमयी सर्वद्वन्द्वक्षी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिणी सर्ववशंकरी सर्वरंजिनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिनी सर्वसंपत्तिपूरणी सर्वमंत्रमयी सर्वद्वन्द्वक्षी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिणी सर्ववशंकरी सर्वरंजिनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिनी सर्वसंपत्तिपूरणी सर्वमंत्रमयी सर्वद्वन्द्वक्षी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिणी सर्ववशंकरी सर्वरंजिनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिनी सर्वसंपत्तिपूरणी सर्वमंत्रमयी सर्वद्वन्द्वक्षी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिणी सर्ववशंकरी सर्वरंजिनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिनी सर्वसंपत्तिपूरणी सर्वमंत्रमयी सर्वद्वन्द्वक्षी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिणी सर्ववशंकरी सर्वरंजिनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिनी सर्वसंपत्तिपूरणी सर्वमंत्रमयी सर्वद्वन्द्वक्षी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिणी सर्ववशंकरी सर्वरंजिनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिनी सर्वसंपत्तिपूरणी सर्वमंत्रमयी सर्वद्वन्द्वक्षी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिणी सर्ववशंकरी सर्वरंजिनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिनी सर्वसंपत्तिपूरणी सर्वमंत्रमयी सर्वद्वन्द्वक्षी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिणी सर्ववशंकरी सर्वरंजिनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिनी सर्वसंपत्तिपूरणी सर्वमंत्रमयी सर्वद्वन्द्वक्षी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिणी सर्ववशंकरी सर्वरंजिनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिनी सर्वसंपत्तिपूरणी सर्वमंत्रमयी सर्वद्वन्द्वक्षी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिणी सर्ववशंकरी सर्वरंजिनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिनी सर्वसंपत्तिपूरणी सर्वमंत्रमयी सर्वद्वन्द्वक्षी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिणी सर्ववशंकरी सर्वरंजिनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिनी सर्वसंपत्तिपूरणी सर्वमंत्रमयी सर्वद्वन्द्वक्षी सर्वसम्मोहिनी सर्वस्तंभिनी सर्वजृंभिणी सर्ववशंकरी सर्वरंजिनी सर्वोन्मादिनी सर्वार्थसाधिनी सर्वसंपत्तिपूरणी सर्वमंत्रमयी सर्वद्वन्द्वक्षी